कपड़े पाड़ दिए लुगाई ने। मेरे तो जची भी कोन्या अक म्हारे घर की बुड्ढी ये बात करके आ बाहर जाके। आई डिम्पल, जै आपां ना जावें तो आज इस बात का भी ना बेरा लागे आपां ने तो। ठीक है, जब तो कह्या करदी, बढ़िया घर की बहू बेटी बाहर नै धक्के खाती ना हांड्या करे, आज बेरा लाग्या। ये प्रवचन क्यों सुणाया करे वा हमने? ए कोई बात कोनी, इब आपां भी है ना, जुकर या हमने रखण की कोशिश करे, नू तो रहणा कोनी। इसने नू सबक सिखावांगे अक हम भी बहू सैं इस घर की, म्हारा भी हक सै। हे जीजी, कहवे तो तू ठीक ए सै, यो काम तो पहले ही कर लेणा था। कह्या करती ना अपणी सहेली, अक सासू नै ना उंगलियां पे नचाया करें, जद वा काबू में रहे। पर ना, आपां भी तो संस्कारी घर की बेटी बणां थे, पर अपणे म्हैं कै लिकड़गी। पर इब कान खड़े कर ले। सही कहवे है, कान तो खड़े करणे ही पड़ेंगे। अर नू सुणना पड़या करेगा अक या बुड्ढी म्हारे बारे में के कहवे सै। और के, ना तो या हमने सांझ पहले बैठी, चल, चल। आजा, आजा। ए, इब तो चाय खिंड रही है। इसने तो गेर ए कोड़े में। अर तू नू बता, पड़ोसियां के क्या खातर गई थी, के करण गई थी? हैं? आग लगा के आई ना, कूड़े फूक के आई। चली भी गई तो म्हारी चुगली पीटणी जरूरी थी के तन्नै? सबर कोनी आवे? हाय, मन्नै तुड़वाओगी के बुढ़ापे में या हाड़? मन्नै कित के कह दी, मन्नै तो कुछ कही ए कोनी। तो कितनी सूधी बणन लाग रही है। सारा बेरा सै कित गई थी तू, किस तै के कह के आई है, अर हमने भी बेरा लाग लिया। सोच ले, सोच ले, किस तै के बता के आई है? ए, एक तै बताई हो तो सोचे, इब न्यू ही ध्यान में ना आ रही, किसने इसकी चुगली कर दी म्हारे आगे, किसने बता दी? ए, जब तम न्यू तो बता दो, मन्नै कही के है? ओहो। इब या बात भी हम बतावांगे कि तन्नै कही के है? तू बताण आली अर वा अगली सुणन वाली, उसने म्हारे तै बता दी, तो हम तेरे तै पूछें हैं इबे, के जरूरी थी उस लुगाई धोरै जाके बैठण की अर खासकर म्हारी बात करण की? बेटी, मन्नै तो इसी किसे तै कुछ भी ना कही। रहण दे, तन्नै किमे ना कही, तू सब पकड़ मौसी। आराम तै बूझ जा, हाँ, किसे और के पूले फूक के आ रही हो ने, तो इब्बे बता दे, ना तेरे है ना प्याज के छिलके उतरण लाग गए हैं, एक एक करके आगे आवेंगे सारे। आधे गाम तै बताए राखा है, इसका ठिकाणा बेरा लागे के तन्नै? जाओगी किसे का नाम लेके ना, पाओगी किते को, कौन से कोणे में। ना, इतना भी धर्म कोना रह्या, किसे के धोरै खड़े होके ना हाँ ए ना कर दो। कोई बात, लुगाई करें अपणे मन की सै, अर नाम दूसरे के सौंप या ए तन्नै कहवां हाँ, तेरी कोनी मोटी बुद्धि में बड़ती, तू भी अपणी खातर कह के आ री है अक मेरे घर में मेरी बहुआं का उजड़ै, ये बसैं कोनी। बड़ी एक की चार लगाणी आवे तन्नै। ना बेटी। अरे देख, आंसू टलकावे सै, जणू बहुत ए सूधी सै या बुड्ढी तो, है, इसके तो मुंह में जबान ए कोन्या, लपना इन्हें काट द्यांगे कदे माँ के। हाय बेटी, इसी तै किमे गलती भी ना करी, जिसी तम सिर पर चढ़ रही हो दोनों जणी। गलती? डट जा, टिक जा धरती पे, जै तेरले करम हमने करने शुरू कर दिए ना, तो मुंह लकोण नै जगह ना पावेगी। हर्या। ना, क्यां नै डट जा, या तो इस घर का नाश करवा के मानेगी। इतना तो रुके कोनी कती। नासा पाणी प्या रख्या तमने दोनों बूढ़ा बूढ़ी ने। बोल ले इबे, फोड़ ले होठां ने, किमे बोलणा है? ए, बोलण खातर किमे रह ना रह्या। नू बता, चाहवे के है? शांति तै बता दे, बसण देगी इस घर ने नहीं? ए, या न्यू चाहवे सै, हम तो दे लिया अपणी घेटी में गूठा, अर बस या ए रहवे, एक इसका राजपाट तू मार लिए याड़ै पसारा, तू रह लिए सुख चैन तै, मन्नै कर जावां के इस घर तै। आए बुड्ढी, न्यू बता, जब तन्नै एकली नै रहणा था, तो म्हारा परथा क्यूकर के ल्याई? क्यों नाश करे थी फिर म्हारा? नाट जावे। मेरे बाप का धन खत्म ना होया था, टूक खाण नै मिले थे, और उरे तो बढ़िया रह्या करती मैं। हाँ, यो तो जणू साहूकार का घर सै, हाँ। आड़ै आके नै इसे काम मिलण लाग रहे हमने सुणन नै। ए, उड़े कदे भी काम ना करे, गिलास भी ठा के ना धरे, और इसके आगे आगे काम करां, हजम सही सी या, और जे ना करां, कदे बीमार हो जा, हारी बीमारी हो जा, फिर तो या हमने मार ए दे। मार दे। बात बात तै पूरे गाम में नू फैला देगी। एक पाणी का गिलास भी आड़े तै ठा के आड़े कोनी धरती, मेरी तो बहू इसी है चंडाल। जणू तो हमने इसके घेटी में गूठा दे दिया, टिकड़ ना देते हो खाण नै। माड़ा और ऊंचा बोल लियो, कसर रह रही है थोड़ी बहुत है। हम के बोलणा है बताए, इस बुड्ढी ने देख ने, के पूले फूक के आ री पूरे गाम में, बेरा भी सै किमे? सारे तो घर का धंधा फूका है। इसने समझा ले, मैं तो भीतर चली जाऊंगी, मेरा ही गोली काढ दियो सारे। पड़गी होगी शांति इब तो, इब हो ले राजी, ठीक सै। तेरे कोनी पड़ रही शांति, कम तै कम नू देख ले के करण लाग रही है। सही कहण लाग रही हूँ, तमने कोनी बेरा बात का। तेरी माँ ने के आग लगा राखी है गाम में? तीसरे दिन का काम सै, माँ तन्ने कहे जा, तू माँ ने कहे जा। तो अपनी माँ ने समझाया कर ना फिर थोड़ा सा। आजा। आजा। बेरा ना, इस रांड के छोरे मरे सैं। खामखा मेरी बहू भड़का दी, मेरे घर में कलेश करवा दिया। मन्नै तो किसे तै कुछ भी ना कही। भाई रही है एक आधी सी आग लगाणी। उरे पड़ जाए बड़ी। अकल तो सै कोनी माड़ी सी भी। के कर दिया मन्नै अक्कल नै? किसे के बाठे मार दिए सिर में? एक बताऊं के, आपणी रोटी इन्हीं के हाथ में है। कदे घणी स्याणी बनती हो ना, या जमीन हाथ तै चली गई ना, हांडे जाइए फेर रोंदी। न्यू क्यूकर चली जाएगी जमीन हाथ तै? यार, औलाद का नाम होया करे जमीन तो। होया करे है, इबे होई कोनी है। आगले धणियां का नाम सै, ठीक है, अर सारी बातां का इन्नै बेरा है, न्यू तो सै कोनी के अनजाण है ये। होवेगी तो म्हारे नाम होगी जमीन, ये के छाती पे लेके जावेंगे? किसी बात करण लाग रहा है, बेरा ना, पागल तो तू हो रहा सै। मन्नै फैक्ट्री लगाणी है, अर वा फैक्ट्री जिब्बे लागेगी, आज जमीन आपणा हिरासत में आ जाएगी, नाम नूम चढ़ जा, लोन पोन हो जावे। उस तै पहला खेड्डू करण लाग रही थी, मैं के बात हो रही थी? फिर कह दे तेरे माँ बाबू नै, तेरा नाम करा देंगे, फिर कद करवावेंगे ये? अरे कोए आच्छा मौका तो आण दे, कह दे क्यूकर, जद भी विचार बणाऊं ना कहण खातर, उस तै पहला तम बांगड़ ठा ए पाओ हो। अच्छा, तो थारा कहण का मतलब यो सै, मैं उसके पैर धो धो के पीऊं, वा किमे भी कहवै, मैं चुपचाप सुण ल्यूं। अरे तन्नै कुण कहा उसका थूक चाटण की? हाँ। अरे तो कम तै कम अपणा बोल तो मीठा राख ले। मेरे तै ना बोल्या जा, दिखावटी बोल, मीठा बोलण जोगी सै वा। नहीं बोल्या जावै ना, तो भिवानी बस स्टैंड पर रेहड़ी लाण की तैयारी कर ले तो। वा भी तू ही लगाइए, मैं क्यों लगाऊं? दुखी तो मन्नै ही करेगी रांड, आप तो मानै कोनी। हाँ, हाँ। मैं तेरे तै बताऊं ना रे, तू एक बात सुन, उस न्यू कहा करै, दूध आली भैंस की तो लात भी ओटनी पड़े। तेरी खातर होगी दूध आली भैंस, हमनै तो कदे राजी ना बोलती। हैं? तिल तागा हम अपणे पीहर तै ल्यावां, कदे कोई तिगना दुआ आवे सै तेरी माँ, अर फेर इसनै राजी बोलूं मैं। अरे सारे काम हो जावेंगे सहज सहज, थोड़ा टेम लागेगा, मान जाओ, हाथ जोड़ूं हूँ। ठीक सै, ठीक सै, जब वा राजी बोलेगी तो मैं भी बोल लूंगी। अरे पहला तू मीठी बोले तो के बिजली पड़े, आप्पे बोल पड़ेगी। और क्यूकर मीठी बोलूं? टेम पे चा पाणी देण लाग रे, वा तो उसमें भी कमी काढ दे है। अरे तू सासू रांड कह, तू माँ कह दे सीधी, घी सा घिल जाएगा। माँ भी कह के देख ली, वा रांड भी आज लिकड़्या सै मुंह में तै। मन्नै तो कदे देख्या नहीं। हाँ, ना हमने गाल देणी ना सीखी अपणे घर तै, आड़े आके सीखी है ये भी। तेरी माँ जाके बके है ना पड़ोसियां के, हमने गाल देवे है, अर उन पड़ोसियां नै म्हारे तै बताई है। अरे तू छोड़ इस बात नै, सुनील न्यू कहवै था, आधे रुपये मैं लगा दूंगा, आधे ताम कर ल्यो। ठीक सै फेर, मैं के नाटूं सूं, लगा ल्यो। अर रही बात बुढ़िया की, जितनी मेरे तै बणेगी ना, उतना तो मैं मीठा बोल ल्यूंगी, पां ना दाबे जा मेरे तै इसके। जद्दे तो अगर बात सी बण जा और ना, ये तो ठीक सूत बैठण ला रहा है, जमीन उनका घर की है, वा भी कोन लेणी पड़ेगी मोल। कह तो दी श्याणा, इब कागज पे साइन करवाओगा के मेरे धोरै? मैं न्यू कहूँ, 2 साल का टाइम दे दे बस, 2 साल में सब की सेटलमेंट हो जाएगा, फेर किमे दिक्कत कोनी आवे। ले ठीक सै, इब तो मेरा दिमाग खराब हो रहा था, घणा बोल गई मैं। आगे तो कोनी कहूँ उसनै कुछ भी। चलो। चा चू पीणी हो तो ले बणा दूँ। चा चू पींदा कोन, पाणी का गिलास ठा ले जा। वो भी अपणा आप तै ना पिया जा, वो भी मैं ठा के ल्या के दूँ, हैं? अरे तू क्यां खातर आ रही है? हाँ। उस तै पहला तो खुद सब किमे करणा पड़्या करदा, ये तो बीरबानी होगी। मैं तो वेटर हूँ ना इस घर में, कदे तेरा बाबू आगे ट्रे लेके जाऊँ, आड़े बैठ जा तो मैं ले आऊंगा तेरे खातर। मन्नै और भी भतेरे काम है, इस पे बैठे काम ना चल रहा मेरा। अंगूठा जोड़ लुगाई, हद कर रही है। अरे बात नै समझ्या कर स्याणी तू, घणी काली मारण की जरूरत ना है। अर न्यू कहा करै नै, हाथी के दांत दिखाण के कुछ और हो हैं अर खाण के कुछ और। समझ्या कर, दिखावा करणा पड़े माँ आगे। क्यों, दिखावा करण की के जरूरत सै? बाप की धरती बेटे के नाम होया करै। अरे न्यूए तो तू भोली रहगी, जिस माँ बाप के दो लड़दू हो नै, इतनी आसान जमीन नहीं उतर्या करै नाम। एकला हुंदा फेर तो मान लियो, लेकिन मेरे पाछे मेरे नाम आवैगी। दिख्या कोनी, प्रदीप में घणा मोह है इनका, और मैं नहीं चाहता ये सारा सामान उसे के नाम उतरवावें। मैं फिर के करां? राजी बोल्या कर, और खासकर मैं हो जिब तो जमाए राजी बोल्या कर। मेरे गेल तो धमका खुड़का लिया कर किमे कहणी सुणनी हो, लेकिन मेरे स्यामी नहीं। मेरे बस की बात कोनी रहती। तेरी माँ की हरकतें इसी देखूं हूँ और सुणूं हूँ, जब लुगाइयां तै छो उठ जा आप्पे, कोनी डटा जाता मेरे तै। तेरा छो ना डाट लिया करे, सोना की मुर्गी सै या, ठीक है। कै कै करोड़ रुपया के किल्ले हो रहे हैं और सारा को रोड लिकड़ गया। न्यूए जाण देवां के हाथां तै? अरे इब नई बात और सुण ले, कल पैमाइश करके गए हैं, नहर और लिकड़ेगी किल्ले सारा को। हैं? हाँ। अच्छा। जिबे तो कहूँ हूँ, दिमाग तै काम ले ले, सौ नै कंट्रोल में रख्या कर। ठीक सै तो करूँगी मैं कोशिश, कोनी बोलूँ माँ तै उल्टी सुल्टी किमे भी। अपना असली रूप बाहर काढ़े, नुकार त्रिया रूप वो काढ़े, शीशा में तार ले माँ नै अर बाबू नै, तो मानो काबू में होने चाहिए। यो ए तो रोला है, यो डबल फेस खेलना तो कोनी आंदा मन्नै। मैं तो जिसी हूँ उसी हूँ, नहीं बर्दाश्त होती मेरै कोई बात तो मैं कह द्यूँ हूँ सीधी मुँह पै नै, वा ए बात भूंडी लागण लाग जा है। अरे तो सीख ले, मेरे तै सीख। अर ये फोन के काम आवैंगे, आजकल सारा सौदा सिखा दे हैं ये, के देख्या कर इनमें, काम की चीज देख्या कर। ठीक सै तो। खाण पीण का ल्या द्यूँ किमे? चूरमा बना के ल्या थोड़ा सा। जीभ चटकारे मारे जाके रोज की रोज। अरे किमे देही में पड़्या रहेगा ना, कोई काम आवैगा। ठीक सै तो आ जाओ रसोई में। हाँ। मैं रोटी बनाऊँ और चूर थम दियो। ज्यान होणी चाहिए गात में, ज्यान बिना कोई नहीं पूछता शरीर नै। हे भगवान, यो कड़ का दर्द भी कति लेके बैठेगा। माड़ा सा कोई काम कर ल्यो, कड़ पाट जा सै कती। आ गया के? के बात होगी? नू क्यूकर लोट गई? क्यों हाय हाय कर रही है? के बताऊं, वही बात सै। बुढ़ापा में एक बीमारी खत्म ना होती, दूसरी और गैल लाग जा सै। फिर कोनी आराम होया जाड़ में? जाड़ में तो कड़ै आराम हो है, किमे खा ल्यूं, न्यू इस ढाल की किलकी पाटै सै, सिर में कड़ीक जा है। के तन्नै मैं कहूँ था ना, चाल डॉक्टर कै, वो किमे कील काल दे रै, किमे दवाई दुई दे दे रै, आराम हो जा रै। क्यां तै आराम ना लागै, उड़ै भी दवाई दवा के ल्याया था ना, अक पहले उड़ै आराम हो जा है, अर लागणी के लागै सै, पड़वावणी पड़ेगी, कति दाऊं गल री सै। न्यू कहें कि वा के कहवै थे, वा अर सीटी उर सीटी भरण की, वा भी ना होवै। तो फिर ओड़ै भी कोन चाल ली पिलसण लेण खातर, मैं मेरी ले आया देख। मिल गई पिलसण? और तन्नै कोन बेरा? अर मन्नै तेरे तै वा लौंग ल्याण की कही थी, मखा कम तै कम दर्द होवै जब जड़ नीचे धर ल्यूं। ल्याया के? मेरै तो कोई याद रही ना उसकी, किमे तो भीड़ माच री थी ओड़ै, ला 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 हो रही थी, बोले मेरा नंबर पहले गेर दे, मेरा गेर दे, कोई लुगाई न्यू बोली मैं रोटी बनाऊंगी, बोले मेरा छोरा रोवै सै। भाई म्हारै तो कोई कोनी रोंदा, थारा नंबर गेर ल्यो पहले। छोरा रोवै है, इसे के पोता पोतियां नै गैल लेकै आ री थी। कई लुगाई विधवा थी, तन्नै बेरा है, और छोटे छोटे टाबरां नै एक्सपायर हो जाए आदमी, वो आ रही थी बेचारी लुगाई। हाँ, या बात तो ठीक है वैसे, या भी माड़ी ए बणे सै छोरियां गैल। किसे बण जा सै, उसे नै बेरा सै, घर में आदमी जा सै, नासे हो जा सै। सही कही है, न्यू कह्या करें ना, मालिक नै बूझे, तो बोले सब तै दुखी तो रांड लुगाई, अर फेर बोले बांझ लुगाई, अर जिस बेटी की माँ मर जा, उस बेटी का तो जन्म ए दुखी। परमात्मा जड़ै राखै सै, उड़ै रहणा पड़ै सै इंसान नै। के तू न्यू कर, मेरे गेल इबे चाल, के लौंग लांग का करेगी, खामखा लौंगां तै कोनी आराम होगा, किमे लागेंगे वो पीसे लाग जाएंगे, कम तै कम रोटी तो सुख तै खा लेगी। इब तो देखा, जब तो मेरी आसंग सै कोन्या, न्यू भी कड़ में दर्द घणा हो रहा है, गोली गाली ले लूंगी, काल हिम्मत हो जाएगी, काल तै खा लूंगी। तन्नै एक बात का और बेरा है, अक जाड़ का दर्द इसा हो है, जब दर्द हो, जब तै न्यू जी करेगा जाणू बस इब्बे डॉक्टर हो, और जब ठीक हो जा, जब इसा हो जाएगा जाणू भाड़ में जाओ डॉक्टर। आधी बीमारी सै ना, तू जानबूझ के ले रही सै, इतना आलकस करेगी बाहर जाण का। न्यू बता दे, दवाई ले, जिबे ठीक होगी, न्यू कोन्या हो कदे सोचे भाई आराम हो जाएगा। ले लूंगी, सारी हाण धमका धमका ना बोल्या कर। मन्नै कौन सी लठ मार दी, मैं तो प्यार तै ए बोलूं सूं मैं तो। किमे चा पाणी लेगा के? लिया। आए निशा, तेरे धोरै 1000 रुपये तो दे दे, मन्नै चाहिए। मेरे धोरै कड़ै हैं। इब तो मैं आप बाट देखण लाग रही हूँ, माँ बाबू की पिलसण आ गई होगी। हाँ, या बात तो ठीक है, बूढ़ा बूढ़ी की पिलसण तो आ गई होगी। और के? तू न्यू करिए, माँ की पिलसण तो मैं ले लूंगी और तू बाबू की ले लिए। क्यों बेबे, माँ की पिलसण मैं ले लूंगी, बाबू पै तू मांग लिए। तेरै के दिक्कत सै? पिलसण तो उतनी ए आवै है, मैं माँ तै कह दूंगी, अर तू बाबू धोरै जाके मांग लिए। तो तू मांग ले ना जाके बाबू धोरै, अर ऊं भी तन्नै ज्यादा जरूरत है। फिर जरूरत का के मतलब होया? माँ तो डग डग करती हांडे जा है, आओगी जब मैं ले लूंगी। बाबू बैठक में बैठे, आ जा, लिया। जणु तो बाबू तै कदे बोलती ही कोन्या, चा पाणी पकड़ावै सै ना, तो पिलसण मांगण में के जी लिकड़ै तेरा? वो काम तो तू भी करै है, तू मांग ले ना फिर जाके नै, मेरे तै क्यों कहवै है? तेरा जी लिकड़ गया। पिलसण की तो देखी जागी। सुण, वो जमीन की बताऊं थी मैं तन्नै, वो किल्ले नी सै, 2 किल्ले रोड धोरै, हमने बातचीत करी थी बैठ के नै, वे तो हम राख ल्यांगे, अर वे टिब्बे आले हैं ना 2 किल्ले, वे थम राख लियो। क्यों बेबे, घणे स्याणे हो के तम, हैं? माँ पै पेंशन लेणी हो तो मैं ले लूंगी, टिब्बे आली बात आई तो थम ले लो, रोड के किल्ले हैं वे हम ले लेंगे। क्यों बेबे, ये सब क्या है, तमने आगे किमे चाहिए के, हम किमे कोनी? थम सो, अर थम पाछे सो, हम बड्डे सां थारे तै। हाँ, तो अपणा फायदा मत देख्यो, या चीज तो तमने सोचणी चाहिए कि वो छोटा है तो चल रोड आले किल्ले उनने दे दे, पर ना, पहला आप घासा घाल रहे हैं, हम लेवांगे। ए, उसने ज्ञान कोन्या, जमीन जायदाद क्यूकर संभाल के राखी जा है, वो बड्डा सै, उसने बेरा है। ज्यांतै कहूँ हूँ मैं, तेरे समझ में ना आती? मेरे तो सारी समझ में आवे है, पर तू नू बता दे, तेरे समझ में कोनी आती के पहल हमेशा छोटे की होया करे, अर जब घर में बंटवारा होण लाग जा तो भी घर आले नू पूछ्या करे छोटे तै, तू बता दे भाई, तन्ने कौन सा हिस्सा चाहिए है? सुण ली दादी, तेरी सारी सुण ली। काम के टेम पे वो छोटा कित जा सै, माँ बाप की सेवा पाणी करणी हो जब वा छोटी बहू कित जा है, उनने भुगत रही हूँ मैं। तेरे तै पहला आई थी इस घर में। क्लैपिंग कर दूं? ए, तू चाहे नाच ले। रही है, तू ए तो भुगत रही है उनने। मैं तो इस घर में किमे कोनी करती, 24 घंटे इस घर तै बाहर रहूं हूँ, है ना? ऑर्डर चाल रहा है मेरे तो। देखण देखण की सै तू, बस कोई बाहर का आ जाओ, झाड़ू ठा के लाग जाएगी, हैं? अर बूढ़ी ने सुणाणा हो, मेरे तै पहला गाऊ बाजे तू, बता, ना करती हो तो यो काम करे तू। तू के करे है? अर चल, मैं तो देखण देखण की सूं, तू दिखे भी कोनी, तू खुद की तो देख ले, माँ तो सुणाओगी जब, पहुंचे के नजर ऊपर ती, नीचे ही रह जाएगी। फालतू मत ना बोले, कितने तू कड़ियां का लागती, मैं ना लागती ना, भिड़ा दूंगी एक मैं चोटली पकड़ के। एक बार हाथ लगा के दिखा, ला बताऊं तने। हाँ, बता, के बतावेगी? के बताओगी? काम कर लिया करे जो काम कहूँ। मेरा मुंह मत लागे, तेरे ऑर्डर मानूंगी के मैं? रही ऑर्डर की बात, तो ये बात या सै बेबे, घर में रहेगी तो काम तो करणा पड़ेगा। यो काम तो तन्ने भी करणा पड़ेगा, मैं क्या अकेली करूंगी? आ जा जब देखा ऑर्डर मारण खातर। काम का नाम आया नै तो मैं बड्डी होगी, अर जद खर्चा करण की बारी आवे तो तू सब तै आगे लाइन में लाग जाए। मैं छोटी सूं, मन्ने फालतू द्यो, मेरा मेकअप आवेगा, मेरे लत्ते जूते आवेंगे। क्यों बेबे, तू घणी चिकणी सै? हाँ सूं चिकणी, अर मेरे मारी तै ना तेरी जाड़ नुए जळेगी, ठीक है? मैं ना जळती, जळण लाग रही तू सै। अरे तू जळे है, उभरती भी कोनी। 24 घंटे तो नू नजर रखेगी ना, दिखा या के करे है, दिखा या के ल्याई है। ओहो, 2 रुपये इसके कान्या फालतू चले गए। नू ना चील की ढाला निगाह गाडे रहेगी मेरे पे। ना गाडूं ने, इस घर ने उजाड़ दे, तू ढूंढ बना दे। देखा है कोनी खर्चा करे जदे। अगर 500 का लिया है कि 2000 का लिया है। रहण दे, तन्ने तो बसा दिया यो ढूंढ, ये छात वात, ये दीवार दूर सारी तन्ने तो करवाई। और बेबे, तन्ने बूढ़े तो आड़े छान में पड़े रहा करते। तन्ने बुढ़िया तै के मतलब? तो तन्ने बना के दिया हो, संभाला तो मन्ने सै, तू संभाला तो तेरे पसीने आवें ऊपर तै नीचे ताई। हाँ, बुढ़ापे में तो के नाम है, बुढ़िया ने तो बालक भी पैदा कोनी करे। पहला तो तन्ने लेके आए थे, कहा जा म्हारा घर संभाल तू। फालतू तर तर कैंची की जबान ना चलावे, जा किमे धंधा कर ले रसोई में जाके। आप कर लूंगी मैं, जो काम करे थी ना वो कर ले, मैं तो आड़े खड़ी हूँ। मन्ने तो मेरे हिस्से का फूक लिया, जा इब तू आग लगा ले रह रहा उसके। हाँ, आग लगाओगी तू। फूकणा ही आवे है, और तो किमे करणा आंदा कोनी। टिकड़ पाथ ले, वो बूढ़ा आण आला है, कलेश मचावेगा। बूढ़े पे ऊं भी पिलसण तन्ने लेणी है, रोटी लेकर तू जावेगी, सेक ले चार रोटी। तो बूढ़ी खातर खिचड़ी बना दे, उनकी जाड़ दुखे सै, चली जा। ओ, इतना तन्ने कद तै हमदर्द होण लग गया उसका? अक हाँ, इब उसका जाड़ में दर्द सै, उसका पेट में दर्द सै, बना दूंगी मैं आपे। इतना लोग भी गिटेगा, बना तो बना ले, ना आग लगा दे सबके, मन्ने ठेका ना ले रख्या। तो तेरा लोग तो जणु माटी में बुड़ के मार खाओगा, वो तो भूखा हांडे है। देखा इसने के करे रसोई में, खप्पर भरणी है असली। सो यार, ये क्या ख्याब है? तेरी जमाई मिच री है, तन्नै नू को मेरा अगला लिकड़ना रहा, तू परां नै टल ले। जुल्म ना करे, लिकड़न लाग रहा। ना तू बदमाश बणै के घणा। ये बदमाशी आले जिकरे छोड़ दे, बदमाशां के कच्छे भी कोनी उठे तेरे पे। कच्छे तो रेंज में भी कोनी पावेंगे, इस तरह जांगे पॉलीथीन उड़्या करें जो आंधी में, कदे घणा स्याणा बणता हो ना तू। खो भी रहे मेरे दो कच्छे, मेरा तो नहीं पा रहा है। ओए, एक बात सुन ले। जोकी के ल्याया था 300-300 के, और मेरे कपड़े हाथ ना लाया कर, बता दी तेरे ती। ओ भूंडा सड़ियल तू, तेरे लत्ते पहरूंगा मैं? और खजला, एलर्जी कर दी तन्नै मेरे, पहर पहर के लतड़े मेरे। रहण दे ना, तू तो जन्म तै खजला है, मेरे ती के कहोगा? मेरी कानी सुन ले, उत ती टैंकर आला नै कह दे फोन करके, ना रोक, गेर ज्यागा पाणी इसमें। क्या तो भाई? पाणी को रे, तेरी भाभी कहो थी। तो स्यान करे तू और भाभी, नहाणा था हमने, हैं? हागणा मूतणा था हमने। क्या थारा पाणी घाल लूं मैं? हाँ भाई, तू म्हारा रखा सब किमे। मैं तो बाहर घूम के आऊँ। इतनी रांडड़ी का सारा दिन कोनी आ रहा, पोचे अर कड़िया खिंडा दे नुआ पाणी, यो कितना होगा? मैं ल्याऊं टोकणी भर के ही बे। लिया, इंडी ठीक जच्चे तेरे सर पे। घणी बकवास करने की जरूरत नहीं है, पाछला टैंकर मन्ने गिरवा रखा है। ठीक सै, अर इब काल नै गिरवा दियो, नहीं तो एक गिलास पाणी का नहीं काढण दूंगा इसमें तै। तू ये गिरवाओगा, अर बरतांगे तन्नै देख लूंगा। तू बरतिए काल है, वो तो मैं पहला तो घालूंगा तेरी लुगाई नै अर फेर ऊपर तै तन्नै अर ऊपर तै भेड़ देंगे ताला। डट जा, रहण दे छतरी बणन नै, घाल लेगा हौद में। कड़ै हांडै तू धक्के खांदा, एक आधा काम रूसर का भी कर लिया कर, जिसतै घर का भी नाम चालै। तन्नै तो घणे लहरा दिए वो झंडे, हैं? मत करदा है कौन सब में तू करे है। ये बताओ, ये डैडी जो सौदा यो बताना छोड़ दिया, ठीक सै। हाँ, ये बणागा तू आड़ै गैंगस्टर है, लिकड़ जा उरे तै। बादाम खाए तै बणे है, रेई आले किले बरगा माथा हो रहा तेरा। ठीक है, सै मेरे तो इब्बे। चोटी में बाडा लग रहा बेटा, तू दाऊ उजड़ेगा, माथा माथा के बचेंगे अगले अगले। ये भी पहरे थे our new कहते बोले गोड्यां के दर्द में आराम हो जाएगा। किमे आराम नहीं होता, कोई किमे बता दे सै, कोई किमे बता दे है। वही बात सै, फर्क कुछ लागणा नहीं। ये तो चिहानियां में जाए पाछे दर्द मिटेंगे। ये बेबे का दुख हो गया, के करां? पैसा तोड़ सोड़ करनी पड़ेगी ना, मेरी बेबे कित तै पैसे ले आओगी? आड़ै क्यां तै बैठी है? वो कुरजीत की बहू काम लाग रही थी, मैं भी बैठ गई। पर थोड़ी गाल में बाल लगे थी, भीतर हूँ घुटन सी हो रही थी। या तो सही है। के बात? ये तो भी आड़ै गाल में बैठेगा, लुगाई लुगाई तै बैठ जाया करें। चल घरां चलांगे। के करूँ बता, ये मेरी भाण का फोन आया सै, और वो मेरा जीजा बीमार सै। तू एक काम कर, आड़ै नहीं, भीतां के भी कान हो सै, फिर कोई कह देगी के मो, चल आजा घरां, घरां बतलावांगे। गोड्यां जी लिकड़ गया सुणती शायद, इसी बात बताई सै मेरी बेबे नै। ठीक सै। बता। तन्नै ना बताओगी तो किन्नै बताओगी आज? ये एक भाण सै, कि मैं भी रोंदा ना देख सकता उसनै। बैठ। अरे बता, बात सै के? मेरी बेबे का फोन आया था। और मेरा जीजा बीमार सै, उसका कैंसर बता दी डॉक्टरां नै। सै काची तो वो पहले भी बतावै थी। ये वो टेस्ट टास्ट होए होंगे। नू दी भाई डॉक्टरां नै तो नू ही बता दी सीधी। क्लियर कह दी भाई तो कैंसर सै। बता। ये बीमारी भी करना पड़ा बेबे खातर, नू दी भाई मेरे पे कोन्या। ठीक है, छोटी बीमारी थोड़ी है, घर के धूणे धू ज्या हैं। 15 लाख की कह सै। ये मन्नै तो भर ली। ये बेरा कोनी, बालकां तै पूछूंगा, ते कर देंगे ना कर देंगे ओळ सोळ। बालकां तै बूझण की किसी बात सै? तन्नै लागै है अक तू उननै बूझेगा अर वे किमे मदद कर देंगे? बावले, मेरे खातर दवाई नहीं, तेरे ताईं कदे न्यू नहीं बूझे अक बाबू शहर जावां हां, किमे धोती, जूती, लत्ता, कपड़ा चाहिए सै कि ना चाहिए। बात तो तू ठीक कह सै, फिर मदद करां तो कित तै करां? मेरी बेबे फोन पर रो पड़ी, इब तीन तै कहनी पड़ेगी बालकां तै, एक बार टोक के तो देख ल्यां। टोका टाकी के करणी सै, क्यों अपनी इज्जत तरवावै है? पर कोई फायदा ना है। भाई तू, मैं भाभी, जो दुख दर्द तन्नै मन्नै आ जाएगा, वे इन्नै थोड़ी आओगा। स्याणी, के करूं मैं, तो किमे समझ में ना आंदी। मेरे एक बात समझ में आवै सै, और तो म्हारे धोरै किमे जुगाड़ सै कोन्या। आपां है ना एक किला बेच द्यां सां, और उसका फेर सारा लाग जाएगा। हाँ, या बात तो ठीक है, और पीसे आवें कित तै? भाण भाई का दुख सुख साझे का हो सै। म्हारे तै तो घणी ए छोटी सै, जो उसकी गेल्या कुछ बण गई, तो न्यू बता, क्यूकर छाती तै लगावैगा अपनी बेबे नै जाकै नै, समझ आया कुछ? यो ही तो दुख हो है, इतनी विपत्ति आ रही सै, बार बार मुझके तो आंसू ही ना रुकै थे। रोवै घणी थी, बात कम करै थी बलक। कोई बात ना, देख के करके किसे तै बात, अब तक गाजी तै लेन करा कर। ठीक सै, तो करूँगा बात, देखां कौन सा तक लेकिन। सारी बेच दो। अर किल्ले तै काम कोनी चालै, म्हारी किडनी बेच दो। भाई, किसी बात करो सो? बड़ पीपल लाग गए बुआ अर फूफा, उम्र हो रही है, देश नै मरणा सै, मर जाए में देश सुन्ना हो सै। अरे, किसी बात करो सो? कम तै कम मुंह में तै काढण तै पहले न्यू तो सोच लिया करो, की के बारे में बोलो सो। इसमें गलत के सै माँ? तन्नै कितने किल्ले बिकवा दिए मेरा मामा रे के? ल्याओ सको चमन निवड़त है। पहला ही कहूँ थी, बोलण तै पहला सोच लियो। कह दी ना 1 मिनट में, सोच समझ के बोलो। के सोचणा रह गया? जो कुछ बोल्या सही बोल्या है माँ। माँ, तेरी बात मान भी ल्यां, चल तू ठीक कह सै, वे रपिये भी लगा द्यां अर वो बूढ़ड़ा बचे भी नी, फिर पाणी में जांगे म्हारे रपिये। तू भुगतेगी, भुगतणे तो हमने सैं। सोच तू ले पहले, के करण लाग रही है। छोरां का घर धकावै, न्यू ना सोचै अक मेरी ए औलाद सै। जद वो अपणे हक का सारा सब किमे बेच के खा गए, तो अपणा आळे तै के पाळा पाटैगा माँ? उन्नै पड़े रहण दे, मर जाएगा, कोई दिक्कत नहीं है। उरै तै एक चमन्नी कोनी धकाणी, ठीक सै? ये पीसे लाए का कोई फायदा कोन्या। थारे तै याए उम्मीद थी। अरे तो ठीक कहूँ सूं माँ, मर ज्या जिब लाकड़ी ए पुचा दियो, पीसे फूक आवांगे ठा के नै। अरे के बोल सै, न्यू ना बोल्या कर बेटा। जन्म ले रख्या हो छोरी नै घर में, पैदा हो रही सै आड़ै। तो फिर सर फोड़ेगी वा। माँ, एक बात बताओ, उनने अब लगा लिया ना सारा इलाज पर रुपया, तो थारे रुपये तो के बच जाएंगे, ठीक हो जाएंगे? अरे बीमारी में रिश्तेदार रिश्तेदार का काम आया करै। जमीन बेच के हमने कोनी काम आणा माँ, को बात सै बता। खुद की औलाद काम कोनी आ रही, रिश्तेदारी काम आओगी। वाह की भाई हांसा लेगी थी, वो चाहो तो हांसा ले सकै सै। तू मेरी माँ पे मंगवा ले ना मेरा मामा के तै हांसा। तो इसा भगवान क्यों करे, तेरी माँ पे लेणी पड़े, मजबूरी मांगे सै भाई। न्यू कह मामा के चमन्नी आई सै। देश के सै मजबूरी। आवा बीमार पड़ा, तेरी माँ तेरे मामा के हाथ फैलावे। अरे काश उम्मीद होया कर अपणे तै, अर अपणे धोरै कही जाया करै कोई बात है। बात सुन ले माँ। कोई ना कहा करे है। म्हारे बाळकां का गळ काट के हम यो सामा उड़ै धकाण द्यां कोनी थामनै। अरे माँ, जमीन कुण बेचा करे? तन्नै खुद नाटनी चाहिए, जमीन जायदाद बेचो थम। हैं, बड़े बूढ़े इसे होया करें के? अरे थमनै अकल कोनी कुण सै नै भी, डट जाओ एक बार। माँ, एक बात था देख, मैं प्यार तै बात करण रह्या हूँ, ये कोनी दिमाग तै काम लेवा। इब न्यू बता दे तू, फूफा का टाइम थोड़ा ही रह रहा है, क्यों थोड़े हॉस्पिटल में जाओ, क्यों डॉक्टरां का घर बणाओ, जिसा भी है ना, अपणे ही घर नै सेवा कर लेगी बुआ। बेटा, टाइम तो म्हारा भी थोड़ा ही रह रहा सै, क्यों मरण की बाट देखो? लाकड़ी इकट्ठी कर ल्यो अर लोटा के ना दोनों नै ला दो आगे। देख, मैं उल्टी पड़न लाग रही है जी, इतनों का ना रहा, इतना पीसां का धोणा धो लिया जी। तू खामखा ही रोटी दो, दवाई दवाओ, 70 बात सै। हाँ भाई, तू इसी बात कर रहा है, टाइम तू के भगवान सै, इमली खत्म हो रही है, थोड़ा टाइम रह रहा सै। तो बड्डे बड्डे बैठे रह जाया करें और जवान चले जा, यो तो भगवान का बुलावा सै, तेरा किसका कद आ जा। सब नै न्यू बेरा लागणी हो तो म्हारा की चोटी लाग जा, इतना रुपया लाग लिया, इब ठीक ना होया तो ये थारे रुपया की बाट देखता है, वो ठीक होवेगा के? तो बेटा के सारे किल्ले बेचां हां, एक किल्ला तो बेचना, डेढ़ डेढ़ किल्ला थारा बाटा है। ओहो, एक किल्ला की मैं ला नहीं रहा बाबू, तू एक खुड भी कोनी बेचण द्यां, कदे स्याणे बण द्यो। फालतू मत बोलिए, तेरा कुछ नहीं है। बस स्याणी। कुछ नहीं है। कुछ ना बोली बस आगे। कुछ क्या तो कोन्या। तू मन्नै बोलण दिया, मन्नै कुछ भी, कितना ही ओटूं, कितनी सहन करूं, अपने ऊपर बीती, वा ओट ली, पर वा छोरी, उसकी कोना उठती मेरे पे। स्याणी, ये धरती कोन बेचण देना है, बेशक ना बेचण देना है, मैं मेरा आपा बेच दूंगा, मेरी भाण खातर किमे करूंगा जरूर। सुन लो भाई, मैं मर भी जाना मन्ने कौन सा आग नहीं देगा? रहण दे, आजकल मशीनां तै फूकैं सैं भी आग, किते ना तेरी छाती में घी घाल द्यां मैं। बढ़िया सै, ये काम करियो। अर फेर तम न्यू चाहो हो अक म्हारी समाज में इज्जत हो। माँ, तेरे तो वे डोंडरे फेर शुरू हो गए। देख ले बेबे, पड़ोस में ना जाती तो तू फेर ते रामायण छेड़ दी। देखण लाग रही हूँ मैं तो। बाबू, एक बात। गाम आगे लाग रही थी रोणे, ये बूढ़े आगे लागी रोणा, क्यों? नू दिखा ना डोंडरे चाल जाएंगे इनके। ये तू उड़ै जाके ना रुपये ब्याज नै ठा के ल्यावैगा, अगला 1000 के 2000 लिखेगा, फिर हांडी जाइयो कर्जा पड़दे। अरे मैं तो न्यू कहूँ हूँ। तो बेटा नू बता, और पीसे तो और भी आ जाएंगे, आदमी कितना आ जाएगा? और जिस आदमी की आण की उम्र ना रह रही हो बाबू, वो उसने के करोगे ल्याके? बेटी, कोई आदमी चाहे बेशक हो। काल नै तेरा बाबू मरण लाग जा, तू नहीं जागी, ना रोवेगी उड़ै जाके नै। तू फिर गारंटी लेवै सै माँ तू? अब गारंटी लेवै तू, तेरा भाजी जाएगी वा। अपने माँ बाप का तो थारे ताप चढ़ जाए, जब भी तम ठा के धोरै चली जाओ। बोलण लाग रही है, ये बड़ी जुबान लकड़ की। माँ, ये इन्हें तेरा दर्द कतिए ना होता। नू चाहो हो काम। अपने अपने का दुख सै थारे। ए माँ, इतनी मत ना टाडै, उसका सब काम कर दिया। अरे मैं तो न्यू कहूँ था, मेरी बात सुन लो, इन बूढ़ा बूढ़ी नै बेदखल कर दो, औलाद नै तो देश करा, हमनै तो ये बेदखल करणे पड़ेंगे। छाती में राज कर राखी सै जमा। ओ बेटा, या ए कसर रहगी, कर दे बेदखल आपनै, ताड़ दे घर तै। रहेगी। बाबू, तू लुगाई कोन्या टेसुए बुआवै, माँ तै समझा ले थोड़ा सा। देख, खुद लुगाइयां ही जू रोण लाग गया। अरे वा बैठी मर्द बण के नै, उसके बोल कोनी सुणते के? टेम को काट्या जांदा, दानवीर कर्ण बणे है। तुम बुलाए क्यों ना थे आड़े? जमीन बेच के पीसे। बुलाओ तो कोन्या माँ। घर सही हो म्हारा। अरे भाई, हाथ जोड़ूं सूं रे, मैं आप ल्याऊंगा कित ल्याणी है। बस कड़ाबाजी ना करो। तू तो ले आवेगा, तारेगा कुण? बाबू, इस घर का नाम ना ले दिए कि मेरे पी देंगे मेरे पाछै। चल अड़ी। ठीक सै। चल। जी ढाला लिकड़ के जाओ, ढाला उल्टे भी मत ना बड़ियो फेर। ताल आड़े तै, ताल आड़े तै। आरा पछीनी, या ना डटती बेबे, या काबू में ना आ रही है के। तेरा कोन्या किमे बस का, नून मर ले। 70 में समझा रखे लुगाई तै। सेट रखा कर इन्ने। हाँ, के बोल्या तू? मैं बेबे पीसे मत लेइयो, तुमको मान लेंगे। सरपंच साहब है। हाँ। ये दो मंजिली कोठी के ऊपर आके भीतर बैठ जाओ तम, म्हारा कानी भी ध्यान दे ल्यो। जिस टाइम पे इलेक्शन हो रहा था ना, उस टाइम पे तो नू कहो थे, थारे इस गाद्दा का पहला समाधान करवाऊंगा। 6 महीने टप गए, करवा दो किमे समाधान है। तू किस गांव का बासिंदा है भाई? क्यों? क्योंकि जिनने बसा रखा ना, उनका भला मान। बसाए रखे हैं हरामी? हाँ, थमने तो ये अनाथ आश्रम में के ले आए थे, अर ना थम सागी भाई, इनका के औलाद होई थी? ना, ना सरपंच साहब, या बात कोन्या। जे या बात होंदी ना, तो हमने भी तो बेरा लगदा। यो तो उनका बड़प्पन है, जो धरती बेरा को लागण दिया, और उसका भला मानना चाहिए। अरे मेरे पे 20 लाख रुपये ले गया, अर न्यू बोल्या, मेरा बटेऊ बचना चाहिए। जे रुपये नहीं दिए गए ना मेरे पा, सारी उम्र तेरा नौकर बन के रह जाऊंगा। और थामी उसका सहारा नहीं बन सके, डूब के मर जाओ। सरपंच साहब, ये बात सच्ची है सारी? सारा गांव राम ने बेरा है। और एक आध दाल बाधी था ना, जो न्यू कहदा मैं बता दूंगा, हाथ जोड़ जोड़ के रोके उसने, मेरे बालकां का जिक्रा ना करिए, कदे वो दुखी हो जा। ठीक सै सरपंच साहब, भला हो थारा, थमने सच्चाई बता दी। भला उस माणस का मानो जो नाली में ठा के और छात पे बिठा दिए थम। ठीक कहो थम। स्याणे, आ ज्या, आड़ै के धरया सै? कुछ कोन, चाल, चाल लांगे आड़े तै। बाबू। बेटा, हम चले जाएंगे, कहने की जरूरत कोन्या। कित्ते जाण की जरूरत कोन्या, जाओगे नहीं इस घर तै, तो हम जावांगे। ठीक है उस बेटा। बाबू, इतनी बड़ी झूठ क्यों? थमने पाले पोसे, अपना नाम दिया अर इस लायक बना दिए कि हम अपनी दो रोटी कमा के खा सकां। अर थमने उम्मीद थी कि दोनूं बालक बुढ़ापे में म्हारा सहारा बनेंगे, लेकिन हम तो बाबू गंदी नाली के कीड़े बन के रह गए, अच्छे कोन्या बन पाए। हम इस परिवार के लायक कोन्या। ना बेटा, थारी कोई गलती कोन्या, गलती तो म्हारी है। हमने अपने स्वार्थ में थम पाले बड्डे करे, भगवान ने म्हारे तो औलाद ना दी। न्यू सोची थी, तमने हम अपने बालक समझ के पालांगे, पढ़ावां लिखावांगे, ब्यावांगे, म्हारा टाइम कट जाएगा। पर बेरा ना कित गलती हुई, जो हम थारे तो संस्कार देने भूल गए। हाँ बेटा, हम अच्छे संस्कार कोन्या दे सके थारे तै। अगर हम बोझ सां ना, तो हम चले जावांगे, कोई ठिकाना ढूंढ ल्यांगे, वृद्धाश्रम रह ल्यांगे। और बेटा, भगवान तै दुआ करूँ सूं कि थम ना खुश रहो बस। थम अपनी औलाद बनाना चाहो थे, हम तो दुश्मन बन के खड़े हो गए। अरे ठिकाणा तो वो टोह्या करे बाबू, जिसके धोरे खुद का ठिकाणा ना होंदा। हम के हां बताओ, थमने तो ना एक बेसहारा तक सहारा दिया था, अर हमने सहारा देण आले बेसहारा बना दिए। बाबू, गलती की माफी मांगण खातर आया हूँ इस घर में। दोबारा थारी आंख्यां के स्यामी खड़्या हो कोनी सकदा, क्योंकि हम थारे स्यामी खड़े होण जोगे हां ए कोनी। अरे, इतनी बड़ी सजा देगा हमने? बस बेटा। इतनी बड़ी। या के है माँ, न्यू बताओ, हम के लेके आए थे, के था म्हारा? अर आज जो म्हारे ती बोलना सिखाण आले आज वो कुछ कहना चाहवैं, उनकी जबान हम बंद करण लाग रहे हां। म्हारे तै नीच घटिया इंसान इस धरती पर नहीं हो सकता। स्वार्थी माँ, स्वार्थी। अर या उसे खून में झलक्या करे जो खून गंदा हो। ना बेटा। के बात हो रही, कोई बताओगा हमने भी? बात कुछ कोन्या स्याणी, इतिहास गवाह है कि अपना खून तो अपना ही हो सै, पराया पराया। फूफा के किमे हो गया के? माँ रोण लाग रही सै, के बात होगी? थारे नाम का तो मरे रहा है, कद हमने राजी खुशी की बूझी है अर कद हमने किसे की मदद करी है? ये म्हारे भगवान हैं अर हमने भगवानां तक इतने दुख दिए हैं। मेरे किमे समझ में ना आ रही, थम रोण लाग रहे सो, आज न्यू कहो सो माँ बाबू भगवान सै, किमे होया भी होगा, साफ साफ ना बताई जाती। हम इस घर की पैदाइश कोन्या। तो हम ऊपर तो पड़े थे। अनाथ आश्रम में तै लेके आए थे हमने, ताकि ये म्हारे बुढ़ापे की लाठी बणें, म्हारी सेवा करें। लेकिन हमने के करया, ये एक एक रोटी के टुकड़े के मोहताज बना दिए। फिर माँ बाबू, जै इसी बात थी तो म्हारे तै बताई क्यों ना पहले थमने? के एक औलाद ने लिया हो के दोनों? हाँ बेटी, दोनों ले आए थे। यो तो इनका दिल बड़ा था, ज्यूं ले आए थे। अर आप ही इन दो जण्या ने इन चारां का पेट भरण का काम करया है। अर इन चारुआं में इतनी हिम्मत नहीं कि इन्हें एक पाणी का गिलास प्या दें। तो थम देख ल्यो, थम कित सो अर ये मालिक कित सैं। कोई किस तै सुणावां बेटी, तन्नै म्हारे तै बताणी चाहिए थी। कोई म्हारी सुणे जी बतावां। तो बाबू, थम कह सको थे हमने या बात है। अरे, बिना कहे हमने अपने बालकां की ढाला पाले, पढ़ाए लिखाए, ब्याहे धाए, न्यू सोच के ना, अक जै किमे बात इन्हें बेरा पट गई, फिर इनके मन में फर्क आ जाएगा। हम तो पाप के भागी बना दिए माँ, और कितना बड़ा कदम ठाण चाल रहे थे। देख, के के षड्यंत्र रच रहे थे, हैं? जो म्हारा था ही नहीं। इन्हें तो छाती का चाहवा दे बता। ना बेटा। बेटा, सब किमे थारा ही सै। ना माँ। बाबू। माफ कर दे, गलती होगी म्हारे तै। अर यो घर थारा, थम म्हारे। ना बेटा, ना। ये घर में हम तन्ने बहू बना कर नहीं, रो ना बेटी बेटा। बना के ले आए थे। पर माँ, हमने बेटी आला कोई काम तो कोनी करया। वे म्हारे कर्म सैं। बहू भी न्यू सोच लिया करे, थारी सासू है, फिर हम तो उस लेवल पै तै भी नीचे गिर गए। कदे न्यूए ना सोची अक म्हारे सासू सुसरे हैं। बेटा, हम तो सुख ढूंढण खातर चाले थे, पर म्हारे कर्म में कोनी सुख, कित तै सुख मिलेगा? बाबू, मैं एक बात कहना चाहूँ हूँ, अगर इस बेटा पे विश्वास कर सके तो कर ले, नहीं तो बाबू, जितने दिन ये सांस चालेंगे ना, उतने दिन थारी सेवा करूँगा, थारी सेवा करूँगा बाबू। बेटा, विश्वास, विश्वास है मेरे बेटे, विश्वास है। मैं थारे तै एक बात कहना चाहूँ सूं, थारी सारी गलती माफ हो जाएंगी, पर हमने दया पे नहीं, हमने बहू बेटे चाहिए सैं। किसे की दया की भीख कोना चाहती। हम माँ बाप वाला प्यार चाहवें हैं। अगर म्हारी औलाद न्यू म्हारे लाड करे ज्यूकर माँ बाप के करया करें। हाँ माँ, ठीक कहे तू, आगे तै न्यू ही होवेगा इस घर में। अर म्हारे आगे तमने हाथ जोड़ने की कोई जरूरत कोनी। तम ज्यूकर कहोगे, हम न्यूए चालांगे। अब तो हम जोड़ के कहवां हां, म्हारे तै गलती होगी। बेटा, बुढ़ापे में माँ बाप बस यह चाहवें हैं अक म्हारी अर्थी ने कांधा दिया जा। अर सासू न्यू चाहवे, म्हारी बहू मेरे ऊपर लत्ता घाल दे, और कुछ ना चाहिए मन्ने थारे तै। बस माँ, चुप हो जा, इब न्यू ना कर। बस माँ, ना रोए। चुप हो जा। बिग जोल्ट चैनल को देखने वाले सभी दर्शकों का बहुत बहुत धन्यवाद। मिलते रहेंगे हर शुक्रवार। नमस्कार।